नाज़रीन मां हींअर मौजूद आहियां गॾाप जे इलाइक़े लासीकोट में, जिते सकाफ़ती ॾियारो परजोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। ऐं हिते जेको आहे सो हींअर GSN क़ौमी महाज जी रैली जेको आहे सो प्रेस क्लब ॾे रवां दवा आहे। अचो त हिन रैली में शामिल अॻुवान सां ॻाल्हायूं त हिन जो छा चवणु आहे। दोस्तों, अॼु ही जेको सकाफ़त जो ॾियारो आहे, क़ौमी ॿधी एकता जो ॾियारो, हर सिंधीअ सिंध नेशनल पार्टी जे वर्करनि ऐं लासीकोट वासियुनि जीअं सॼी सिंध ईद जो ॾियारो सम्झी करे अॼु जे हिन सकाफ़त जे ॾियारे खे मल्हाए रही आहे वॾे जोश ऐं जज़्बे सां। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीउ सकाफ़त जो ॾियारो जॾहिं 2009 में सिंध दुश्मन शाहिद मसूद असांजी सकाफ़त टोपीअ ते तनक़ीद कई त सभ खां पहिरियां सिंध नेशनल पार्टीअ ही क़ौमी बुनियादु रखियो। 6 डिसंबर ते सकाफ़त जो ॾियारो मल्हाइण जो ॾींहुं मुक़ररु कयो, जंहिंजी प्रिंट मीडिया ते असां हिन वक़्तु सोशल मीडिया ते उहो रिकॉर्ड रखंदा ईंदा आहियूं। हर साल सिंध नेशनल पार्टी हर साल जीअं बुनियादु रखियो मोहब्बत ऐं जोश जज़्बे सां, अहिड़ी तरह पंहिंजो डिसंबर या 5 डिसंबर कॾहिं कॾहिं तारीख़ुनि जे हिसाब सां 1 डिसंबर बि थींदो आहे त वॾे जोश जज़्बे सां मल्हाईंदी आहे। ऐं सलाम थो कयां सिंधी क़ौम खे जेके हिन सकाफ़त जे ॾियारे खे क़ौमी गैरत जो मुज़ाहिरो कंदे वॾे जोश जज़्बे सां ईद जो ॾियारो सम्झी इबादत सम्झी मल्हाइनि था। उन सिंधी क़ौम खे जेके परॾेह में रहनि था असांजा सिंधी भाइर, ऐं उन्हनि खे बि सलाम थो पेश कयां त उते रही करे बि पंहिंजी सकाफ़त खे वॾी मोहबत सां मल्हाइनि था। सिंध हिकु सकाफ़त शहीद बशीर खान कुरैशी खां पोइ हीअं माण्हू न सम्झनि त को सिंध ख़तमु थी आहे। सिंधी नौजवान अॼु बि उहे शऊर आहिनि, पर छो न शहीद बशीर खान कुरैशी जो लफ़्ज़ आहे त मुंहिंजो हिकिड़ो माण्हू हूंदो लखनि जे बराबरि हूंदो। अॼु सिंधी जे लखनि जे तइदाद में थी, उन सिंधी जेके सिंध खे टोड़ण जी ॻाल्हि कंदा उनखे ॿुधाईंदा त सिंध कंहिं गिदड़नि नाहे खाधी जो तव्हां सिंध खे 2 टुकड़ा कंदो, सिंध अञा ज़िंदा वेठा आहिनि ऐं तव्हांखे ईअं कराची माल खे न करणु ईंदा। सिंधियुनि जी आहे ऐं हमेशह क़यामत रहंदी। जीअं सिंध, जीअं सिंधी पर तमामु, जीअं असांजो क़ाइद अमीर बंबरो साहिबु, असां इहो चवंदासीं त जेको असांजे चेयरमैन साहिबु हिन इब्तिदा जो ॾियारो ऐलान कयो हुयो, उनखे पूरी सिंध तमामु हिकु ईद जे ॾियारे वांगुरु मोटिजे थी पई। ऐं उन ॾींहं खां वठी असां ॾिसूं था पूरी सिंध हिन ॾियारे खे ईअं मल्हाए थी जीअं हिकिड़ो ईद जो ॾियारो हुजे। ऐं मां पूरी सिंध वासियुनि खे, जेके सिंधी माण्हू आहिनि, उन्हनि खे सलाम पेश कयां थो, जेके पंहिंजे गैरत जो जज़्बो ॾेखारनि था ऐं हिन ॾींहं खे विसारनि कोन था। अॼु कल्चर डे जो ॾींहुं आहे, अॼु सकाफ़ती ॾींहुं आहे। असां 5000 तारीख़ पुरानी सकाफ़त ज़ाहिर थी आहे असांजी, ऐं असांखे ख़ुशी बि आहे ऐं ॾुख बि आहे असांखे ॻाल्हि जो। जेका असांजा नौजवान दोस्त जेका वकील बिरादरी आहे उन्हनि खे शहीद कयो वियो कराची में, असां हिन शइ जी सख़्तु मज़म्मत कयूं था। ऐं असां हिते सिंधी माण्हू कराची में जे असरत जेको आहे सो ॾींहों ॾींहुं हिननि इम्तिहान ददारनि जेको इहा कई आहे शुरूआत, त कराची अलॻि सिंध अलॻि, इहा हिन शइ जी असां सख़्तु मज़म्मत कयूं था। ऐं जीअं सिंध क़ौमी महाज जो कारकुन पहिरियां बि हिन सिंध धरती जी हिफ़ाज़त कई आहे, हाणे बि हिफ़ाज़त करण लाइ तयारु आहे। असां इन्हनि जेलनि खां, इन रियासती इदारनि खां झुकण में असां राय न आहियूं। हमेशह असांजो क़दम अॻिते हूंदो, पोइ न हूंदो। जीअं सिंध जीअं असांजी ख़ुशी जो ई असांजे लाइ ख़ुशी न, इहा वॾे में वॾी असांजी ईद आहे, सिंधी सकाफ़ती ईद आहे। असां हिनखे भरपूर नमूने सां मल्हाईंदा आहियूं ऐं हिन मक़सदु इहो आहे त ॿधी पाण में एकता। असां सिंधियुनि में अञा ओड़ी ॿधी ओड़ो शऊर न आहे, पर जेको हे हाणे हींअर हिसाबु हलेसि पियो हिन जो, अलाह जी महिरबानी सां अञा मोहबतूं वधनि पियूं। हीअ एकता जो मतिलबु आहे ॿधी प्यार। असां हर साल जोश जज़्बे सां मल्हाईंदा आहियूं ऐं हिन साल मल्हायूं पिया। ऐं सभिनी दोस्तनि खे बि इहा गुज़ारिश आहे त मोहबत ईअं प्यार इख्तियार कयो। ओ मुझो जमालो जतन सां, मुझो जमालो आ सिंध सां, ये सिंधड़ी सुन लाल जी, जे मेरो जो लाल लतीफ़ जो। असांखे सिंध ते ॾाढो नाज़ आहे, ही सिंध समूरी सच आहे।